أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وقد نزل عليكم في الكتاب أن إذا سمعتم آيات الله يكفر بها ويستهزأ بها فلا تقعدوا معهم حتى يخوضوا في حديث غيره إنكم إذا مثلهم إن الله جامع المنافقين والكافرين في جهنم جميعا الذين يتربصون بكم فإن كان لكم فتح من الله قالوا ألم نكن معكم وإن كان للكافرين نصيب قالوا ألم نستحوذ عليكم ونمنعكم من المؤمنين فالله يحكم بينكم يوم القيامة ولن يجعل الله للكافرين على المؤمنين سبيلا. صدق الله العلي العظيم. درود شريف پڑھو. اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا. अल्लाह तबारक व तआला जा तमाम असांजे मथां अणगणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तमाम असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला मुनाफ़िक़नि खे अज़ाब जी ख़ुशख़बरी ॿुधाई हुई ऐं उन्हनि जे हिक किरदार खे मज़म्मत कंदे बयानु फ़रमायो हो त छा इहे मोमिननि खे छॾे करे काफ़रनि सां दोस्ती था रखनि हिन गर्ज़ ख़ातिर त इन्हनि खे काफ़रनि वटां इज़त मिलंदी। हालांकि इज़त त सभु जो सभु अल्लाह ताला जे ज़ात जे हथ में आहे। पोइ जिनखे चाहे तिनखे इज़त ॾे, जंहिंखे चाहे उनखे ज़लील करे। अल्लाह ताला जेकॾहिं काफ़रनि खे ई इज़त नथो ॾे त उन्हनि जे पोयां जेके लॻंदा उन्हनि खे इज़त किथां मिलंदी। पोइ गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला मुनाफ़िक़नि जे इन इहे किरदार खे वाखो कंदे इज़त ऐं ज़िलत जो मेयार बि बयानु फ़रमायो ऐं जेको अहिड़े क़िस्म जी काफ़रनि सां दोस्ती रखे थो त इज़त मिलंदी, असांजो बि एतिराम वधीक थींदो। अल्लाह ताला फ़रमायो उन्हनि जे लाइ अज़ाब जी ख़ुशख़बरी आहे। अॼोकिन आयतुनि में उन्हनि मुनाफ़िक़नि जे कुझु किरदार ऐं उन्हनि जे दोस्तीअ यारीअ जे मेयार खे बयानु फ़रमायो वियो आहे। तो हिननि आयतुनि खे सम्झण जे लाइ कुझु ख़ुलासो ज़हन जे अंदरि हिकिड़ो पस मंज़र रखणो पवंदो तां त आयतूं आसानीअ सां सम्झी सघजनि। उहो इहा आहे त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन अञा मके खां मदीने जे तरफ़ हिजरत न कई हुई। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मके में ज़िंदगी गुज़ारनि पिया, अबाणे घर अबाणे वतन में क़ुरान पाक नाज़िल थियणु शुरू थी वियो हो ऐं नओं क़ुरान पाक जी इब्तिदा हुई नाज़िल थियण में। हिकिड़ी आयत, वरी काफ़ी वक़्त खां पोइ वरी ॿी आयत, वरी हिकिड़ी सूरत, वरी ॿी सूरत। नईं में क़ुरान पाक नाज़िल थियणु शुरू थियो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मुस्लमाननि जे ॾाढो क़ुरान पाक पढ़णु शुरू कयो। पोइ ईअं क़ुरान पाक जूं आयतूं जॾहिं मके जे मुशरिकनि ताईं पहुतियूं त मुस्लमान जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे मथां क़ुरान पाक नाज़िल थो थिए, ही आयतूं ऐं ही अहकाम उन में नाज़िल था थियनि त पोइ हू वरी क़ुरान पाक जे आयतुनि सां मस्खरी ऐं मज़ाक करणु लॻा। मसलन अल्लाह ताला कमी पेशी माफ़ फरमाए, अल्लाह ताला नमाज़ जो हुकुम फरमायो त हुननि खणी मज़ाक कई ठठोल त अॻियां कुझु हथ न बि कोन, पोइ बि हथ खणी करे वरी क़याम, वरी रुकू, वरी सजदा, वरी दुआऊं। असांजे आॾो त बुत आहिनि एतिरा 360
असां जूं ज़रूरतूं 360 बुत जंहिंखे असां ख़ुदा था मञूं उहे पूरियूं नथा कनि, हिननि जो हिकिड़ो कीअं पूरी कंदो? असां वारा आम्हूं साम्हूं नज़र था अचनि, हिननि जो त नज़र बि कोन थो अचे, कीअं उहो हिननि जूं ज़रूरतूं पूरियूं कंदो? ईअं मस्खरी मज़ाक टोक ठठोड़ करणु शुरू कयूं। पोइ उन दौर में चूंकि इब्तिदा इस्लाम हो, क़ुर पाक जूं आयतूं नाज़िल थियनि पियूं, मुस्लमाननि खे बि नईअ में इहे ई क़ुर पाक जूं आयतूं तालीम ॾियनि पियूं, उहे ई आयतूं नईअ में मुशरिकनि वटि पहुचनि पियूं त हू वरी मस्खरी पिया कनि, मज़ाक पिया कनि, टोक ठठोड़ पिया कनि। पोइ मुस्लमान इहे हिक ॿिए सां पाड़ेसरी हुजण जे बुनियाद ते घुमंदे घुमंदे या कंहिं कम सां वेंदे उन्हनि मुशरिकनि जे कचहरी में जॾहिं पहुचनि त उन्हनि जे वातां क़ुर पाक जी आयतुनि जी मस्खरी ऐं बेएतिरामी जॾहिं ॿुधनि त हिननि खे ॾुख थिए, हिननि खे तकलीफ़ थिए। पोइ हाणे छा कनि? वेहनि या हलिया वञनि? जे हलिया पिया वञनि त पाड़ेसरी तालुकात हुया उन्हनि सां, हू वरी बुरो पिया सम्झनि। हाणे छा कनि? फाथा अहिड़ी कचहरी जेका हुननि जे रूह खे मजरूह करे, क़ुर पाक जी आयतुनि सां मस्खरी ऐं मज़ाक थिए, उते ई वेही रहनि, ॿुधंदा रहनि, बर्दाश्त कनि, या उन कचहरीअ खे छॾे हलिया वञनि। इन्हनि ॻाल्हियुनि में मुंझा परेशान थिया। अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे इन ई परेशानीअ खे ख़तमु करण जे लाइ क़ुर पाक जूं आयतूं नाज़िल फरमायूं। ऐं क़ुर पाक जे हिननि आयतुनि जे नाज़िल थियण खां पहिरियां सूरतुल अनआम में अल्लाह तबारक व तआला उहा आयत हिन खां मकी आयतुनि खां पहिरियां उहे आयतूं नाज़िल थियूं जिन में अल्लाह तबारक व तआला वाज़िह फरमाए छॾियो त सुहिणा नबी मुशरिकनि ऐं अहिड़नि माण्हुनि जे कचहरियुनि में न वेहो जेके तव्हां ते या तव्हांजे दीन ते, तव्हांजे ख़ुदा ते मस्खरी ऐं मज़ाक कनि था। पहिरियां मना करे छॾियो। पोइ हाणे जॾहिं मके में मुस्लमाननि सां अहिड़ी सूरत हाल पाण सां पेश थी, तॾहिं अल्लाह तबारक व तआला इहा आयतूं ॿीहर नाज़िल करे उहा पुराणी गुज़िरियल आयत जी बि यादगिरी ॾियारी ऐं वरी हिननि आयतुनि ते अल्लाह तबारक व तआला ताज़ो हुकुम नाज़िल फरमायो। फरमाई वक़द नज़्ज़ल अलैकुम फिल किताबि अन इज़ा समिअतुम आयातिल्लाह युकफर बिहा। सोना नबी यकीनन तव्हां ते किताब में नाज़िल थी चुकियूं आहिनि आयतूं। साईं कहिड़ियूं? किथे नाज़िल थियूं आहिनि? कहिड़ियूं आयतूं? बाबा सूरतुल अनआम में। हा साईं, सूरतुल अनआम त वॾी आहे, उन में काफ़ी सारियूं आयतूं, काफ़ी सारा हुकुम बयान थियल आहिनि। पोइ कहिड़ियुनि आयतुनि जी तरफ़ साईं जन जो इशारो आहे? अल्लाह ताला फरमायो अन इज़ा समिअतुम आयातिल्लाह युकफर बिहा। बाबा उहे आयतूं जिन में असां तव्हांखे सेखारियो आहे त जॾहिं अल्लाह ताला जे आयतुनि सां मस्खरी कई वञे, अल्लाह ताला जे आयतुनि जो इनकार कयो वञे, फला तक़ऊदू माहुम, पोइ असां तव्हांखे चई छॾियो हुयोसीं त हुन कचहरी हुन मजलिस में हुन सां न विहंदा कयो। हा साईं, हा इहा ॻाल्हि वाकई यादि अची वई। हाणे अल्लाह तबारक व तआला सूरतुल अनआम जे उन आयतुनि जे तरफ़ इशारो कंदे उन मसइले खे ताज़ो करे बयान फरमायो। सुहिणा असां त तव्हांखे चई छॾियो आहे त जॾहिं क़ुर पाक जे आयतुनि जो इनकार थिए, मस्खरी ऐं मज़ाक थिए, उन कचहरी में फला तक़ऊदू माहुम, हुन सां न विहंदा कयो। हत्ता यख़ूदू फी हदीसिन गैरिह। साईं केतिरे वक़्त ताईं हुननि सां गॾु न विहूं? हालांकि हुननि सां पाड़ेसरी हिकिड़ा रिश्तेदारी तालुकात बि आहिनि, कंहिंसां त घरू रिश्तेदारीअ जो तालुक आहे, कंहिंसां सिर्फ़ु पाड़ेसरी हुजण जो आहे, कंहिंसां त वरी सिर्फ़ु दोस्ताणो तालुक आहे। उन्हनि सां विहणो बि पवे थो, उन्हनि ॾे वञिणो बि पवे थो, या कॾहिं उहे असां वटि बि अचनि था, असां बि उन्हनि ॾे कॾहिं वञूं था, कॾहिं ॿारनि बच्चनि सूधो था वञूं, कॾहिं अकेला उतां किथे वञूं था, कॾहिं हुननि जा ॿार असां वटि, कॾहिं असांजा अकेला ॿार हुननि वटि, तो ईअं अचण वञण त थिए थो। पोइ हुननि वटि असांखे इहे ॻाल्हियूं ॿुधण में त अचनि थियूं। हाणे हुकुम मिलियो त उन्हनि जे उन कचहरीअ में न विहंदा कयो। साईं पोइ हमेशह जे लाइ उन्हनि खे छॾे ॾियूं या जेसि ताईं उहा कचहरी हले थी तेसि ताईं उन्हनि खे छॾे वञूं? कचहरी ख़तमु थी वञे पोइ वरी उन्हनि सां दुआ सलाम कयूं, वरी उन्हनि जे घर वञूं, उन्हनि जे कचहरी वरी वञूं? इजाज़त आहे या हमेशह लाइ ख़तमु? अल्लाह तबारक व तआला फरमायो हत्ता यख़ूज़ू फी हदीसिन गैरिह, जेसि ताईं कचहरीअ में उन्हनि जो मौज़ू न मटिजे। कचहरी कॾहिं कॾहिं माण्हू विहंदा आहिनि त पोइ कचहरी में थींदो आहे न, कॾहिं कॾहिं कंहिं माण्हू ते तनक़ीद थींदी आहे, कॾहिं वरी कचहरी हलंदे में को ॿियो मौज़ू छिड़ंदो आहे, वरी कंहिंजी साराह थींदी आहे, कॾहिं वरी कंहिं पॉलिसीअ ते ॻाल्हि थींदी आहे, त कॾहिं वरी कंहिंजे मथां जेको आहे ग़लतियुनि ते तंबीह थींदी आहे। त अल्लाह ताला फरमायो हत्ता यख़ूज़ू फी हदीसिन गैरिह, जेसि ताईं हू पंहिंजे ॻाल्हि में तब्दीली न आणनि, माना जेसि ताईं हुननि जो मौज़ू न मटिजे। साईं मजबूरन जेकॾहिं हुननि जे कचहरीअ में अची वियासीं, पहिरियां इहो मौज़ू हुननि जो न हुयो, क़ुर पाक जे आयतुनि ते तनक़ीद या तौहीद जो इनकार
इन जो इहो मौज़ू कोन हो। असां अची वेठासीं, हलंदे हलंदे पोइ हिननि असांखे ॾिसी करे आस्ते आस्ते मौज़ू मटाए इहो शुरू कयो आहे, क़ुर पाक जे आयतुनि ते तनक़ीद करणु या उन्हनि जो इनकार करणु पोइ शुरू थियो आहे। साईं हाणे पोइ काफ़ी वक़्तु थियो आहे, वेठा बि आहियूं कचहरी में, अचानक हुननि उहो मौज़ू छेड़ियो आहे। हाणे भला वेठा हुजूं या अधु कचहरी मां पहुतऊं, अल्लाह तबारक व तआला फरमायो इन्नकुम इज़म मिस्लुहुम, जे वेठा ई रहंदव त पोइ उन वक़्तु तव्हां बि उन्हनि जहिड़ा लिखबो। जेसि ताईं कचहरी जो मौज़ू दीन इस्लाम जे मुखालिफ़त में न आहे, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे तालीम जे मुखालिफ़त में न आहे, क़ुर पाक जे आयतुनि जो इनकार या मस्करी मज़ाक मौज़ूअ में कोन्हे, तेसि ताईं तव्हां वेहो, पंहिंजा ज़रूरी कम हुजनि निमटायो, हाल वाल कयो, ॻाल्हियूं ॿोलियूं कयो, ज़रूरी कम हुजेव करे वठो। जॾहिं अहिड़े क़िस्म जो मौज़ू छिड़ी पवे उथी वञो, जॾहिं वरी उहो मौज़ू ख़तमु थी वञे पोइ वरी अचो, माना कंहिं ॿिए मौक़े सां कंहिं ॿिए दफ़े या कलाक ॾेढ छॾे करे वरी पोइ ज़रूरी कमु हुजे वरी अचो। वेठा ई रहंदव उन्हनि जूं इहे ॻाल्हियूं ॿुधंदा रहंदव त पोइ यादि रखो इन्नकुम इज़म मिस्लुहुम, उन वक़्तु तव्हां बि उन्हनि जहिड़ा लिखबो। साईं अच्छा, माना हिन कचहरीअ खे ॿुधणो ई कोन्हे को जेका क़ुर ऐं हदीस जे ख़िलाफ़ आहे। चिटा लफ़्ज़ अल्लाह से फरमायो फला तक़ुदू माअहुम, उन्हनि सां वेहो ई न उन वक़्तु, ईअं न त हमेशह जे लाइ उन खां तव्हां कता तालुक़ थी वञो। फ़िलहाल इहो हुकुम ॾियणु कोन्हे हिननि आयतुनि में, पोइ अॻिते हली करे आयतूं ॿियूं क़ुर पाक जूं नाज़िल थियल आहिनि जेके सेखारनि थियूं त मुशरिकनि सां कता तालुक़ कयो, रिश्तेदारी मिटियूं माइटियूं उन्हनि सां न कयो। उहे आयतूं पंहिंजी जॻह, हिन आयत में फ़िलहाल इन लफ़्ज़नि में हुकुम इहो कोन्हे। हिननि में इहो सेखारे वियो त तेसीं ताईं उन्हनि सां कचहरीअ में न वियो जेसि ताईं हुननि जो मौज़ू मटिजे। ज़हन में इहा ॻाल्हि पैदा थी पई त माना जंहिं वक़्तु हू मौज़ू क़ुर हदीस जे मुखालिफ़त जो शुरू कनि त पोइ उन वक़्तु उन्हनि सां न वेहिजे, वरी मौज़ू मटिजी वञे त पोइ वरी पंहिंजे कम सां के अचिजे त इजाज़त आहे। जीअं उन्हनि सां वेठा ई रहियासीं त पोइ उन्हनि जे मथां जहिड़ी लानत असांजे मथां ओड़ी लानत, पोइ इहो गुनाह उन्हनि सां गॾु वेहण जो केतिरो आहे भला, सवाल पैदा थो थिए। वेठा ई रहियासीं त गुनाह या सज़ा केतिरी आहे भला। अल्लाह ताला फरमायो इन्नल्लाह जामिउल मुनाफ़िक़ीन वल काफ़िरीन फ़ी जहन्नम जमीआ, यादि रखो इन्हनि मुनाफ़िक़नि ऐं काफ़िरनि खे अल्लाह तबारक व तआला जहन्नम में गॾु उछलाईंदो। हिकिड़ी लफ़्ज़ी माना, ॿी लफ़्ज़ी माना उलमा मुहद्दिसीन लिखिया त इन्हनि ॿिन्हिनि जो जहन्नम में रहण जो तबको जॻह ई हिकिड़ी आहे। मक़सदु साॻियो ई आहे, ॿिन्हिनि खे गॾु उछलाए हिकु जाइ ते या इन्हनि ॿिन्हिनि जी रहाइश हिकु जॻह ते करे, मक़सदु साॻियो आहे, गॾु जहन्नम में सड़ंदा, तबको बि हिननि जो साॻियो आहे। हाणे काफ़िर त सिधो सो इनकार था कनि, सम्झ में आयो, उहो अल्लाह ताला खे मञनि ई कोन था, अल्लाह जे नबीअ खे नथा मञनि, उनजे मथां क़ुर पाक नाज़िल थियो आहे उनखे सचो किताब नथा मञनि, चवनि था मन गणत आहे, ईअं था चवनि, बुतनि जी पूॼा था कनि, ख़ुदा सां शिरक था कनि, तॾहिं त अल्लाह ताला उनखे मुशरिक काफ़िर सॾियो आहे, उनखे जहन्नम में मुछलाईंदो। मुनाफ़िक़नि खे बि सवाल आहे, मुनाफ़िक़नि खे बि काफ़िरनि जहिड़ी सज़ा थी मिले, इहो छो? अल्लाह तबारक व तआला फरमायो त ॿुधायो न त मुनाफ़िक़नि खे काफ़िरनि जहिड़ी सज़ा छो था ॾियूं, ॿुधायूं? चलो ॿुधो, अल्लज़ीना यतरब्बसून बिकुम फ़इन कान लकुम फ़तहुम मिनल्लाह क़ालू अलम नकुम माअकुम व इन कान लिल काफ़िरीन नसीबुन क़ालू अलम नस्तहविज़ अलैकुम व लम नकुम मिनल मुमिनीन। अल्लाह से फरमाए थो मुनाफ़िक़नि खे काफ़िरनि जहिड़ी सज़ा था ॾियूं, छो? उनजो जवाबु ॿुधो, इहे तव्हांजे जंग वारे वक़्त में ख़ुसूसन मुश्किल हालात में इहे तव्हांजे जंग जे हारजण ऐं फ़तह अचण जो इंतज़ारु कंदा। जेकॾहिं तव्हां जंग खटो था, जेकॾहिं जंग तव्हां खटो था त पोइ फ़ौरन तव्हांखे अची करे चवंदा त असां तव्हां सां गॾु कोन हूंदा आहियूं, निमाज़ में रोज़े में ज़िक्र में गॾु गॾु हूंदा आहियूं, पोइ तव्हांखे माल गनीमत मिलियो आहे, तव्हां जे ॿियनि खे विराए ॾियो था, असांजो ॾिसो असांखे विझो। जे फ़तह थी थिए त तव्हां ॾींदा, पर जेकॾहिं अल्लाह ताला जे इल्म में आई आहे ॻाल्हि, ख़ुदा जे कुदरत जे तरफ़ खां फ़ैसिलो जेकॾहिं फ़तह जो आर्ज़ी तौर ते ई काफ़िरनि जे पासे थो वञे, जंग में कामयाबी, मुश्किल वक़्त में कामयाबी आर्ज़ी तौर ते ई सही काफ़िरनि खे थी थिए, मुस्लमाननि खे थोरे वक़्त लाइ शिकस्त थी थिए, त पोइ वरी उन्हनि खे वञी करे चवंदा आहिनि, पोइ छा मुस्लमाननि सां गॾिजी असां जेकॾहिं ज़ोर सां विढ़ूं हा त तव्हां खां फ़तह कोन करे सघूं हा, तव्हां जे करे ई त कोन हुननि जी मदद कईसीं, जीअं हे भले नाकाम थियनि तव्हां फ़तह याब थियो, इन तरह सां त तव्हांखे असां कटरायो आहे त जीअं उतां बि उन खां माल वठी सघनि।
पोइ ॿिटी पॉलिसी था रखनि, ज़ाहिरी तौर ते मुस्लमाननि सां गॾु गॾु आहिनि ऐं दिली तौर ते हुननि सां गॾु आहिनि, फ़ाइदा बि वरी वठनि था। मुस्लमाननि खे फतह थी मिले त चवनि था ॾिसो तव्हां सां गॾु कोन हूंदा आहियूं, हर वक़्तु विक विक ते क़दम क़दम में तव्हां सां गॾु। वरी जॾहिं काफ़रनि खे फतह थी मिले त उनखे बि चवनि था त पोइ तव्हांजे करे ई त हुननि जी मदद न कईसीं, जे हुननि जी मदद कयूं हा त तव्हां मग़लूब रहो हा न, हू ग़ालिब थियनि हा, उन्हनि सां गॾु थी करे ई त उनखे सुस्त बनायोसीं, उन्हनि जी मदद न कईसीं त जीअं उहे नाकाम थियनि तव्हांखे फतह तॾहिं त मिली आहे, त पोइ असां तव्हां सां गॾु हूं न। वनमनाकुम मिनल मुमिनीन, मोमिननि जे मुस्लमाननि जे सख़्तीअ खां, उन्हनि जे जंग खां ऐं उन्हनि जे ज़बरदस्त ताक़तवर हमले खां तव्हांखे कोन बचायोसीं, इन तरह सां बचायोसीं न तव्हांखे। हाणे इन तरह सां जेका ॿिटी पॉलिसी आहे उन्हनि जी, मुज़बज़बीन बैन ज़ालिका ला इलाहा हाउलाए वला इलाहा हाउलाए, न पूरा जो पूरा मुस्लमाननि सां गॾु था थियनि, न पूरा जो पूरा काफ़रनि सां गॾु था थियनि, पर सच इहा आहे त उन्हनि जो दिली ताल्लुक़ काफ़रनि सां ऐं मुस्लमाननि सां मफ़ाद जो आहे। क़ुर पाक चवे थो, पोइ हाणे दिली ताल्लुक़ जंहिंसां हुयो त सज़ा बि ओड़ी मिलंदी, मुस्लमाननि सां ज़ाहिरी जेको हुननि जो ताल्लुक़ आहे त इतां सम्झ में अचे थो त ज़ाहिरी ताल्लुक़ हुननि जो हिन जे करे आहे जीअं पाण बचाइनि मुस्लमान वटां। जे मुस्लमाननि जी फतह थी वञे त उनखे चवंदा त असां तव्हां सां गॾु त वियासीं न, जे हुननि जी फतह थी वञे त चवंदासीं त ॾिसो तव्हां सां दिली तौर ते गॾु हूंदा आहियूं, ज़ाहिर ज़रूर हुन सां गॾु हुआसीं इन जे करे त जीअं तव्हांजे बारे में जेका पॉलिसी जोड़नि त ख़बर पए थो तव्हांखे ॿुधायूं त जीअं तव्हां फतह हासिल कयो। इहा हुनजी ॿिटी पॉलिसी सम्झ में अची वियो त इन ॿिटी पॉलिसीअ जे करे ऐं दिली ताल्लुक़ काफ़रनि सां वधीक हुजण जे करे अल्लाह ताला काफ़रनि खे सज़ा, मुनाफ़िक़नि खे सज़ा काफ़रनि वारी ॾिनी आहे, ॿिटी पॉलिसी। पोइ सवाल पैदा थियो सम्झण जे लाइ, या इलाहुल आलमीन, इहे मुनाफ़िक़ मुंहिंजे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे ज़माने खां वठी अहिड़ी ॿिटी पॉलिसी रखंदा आया, दुगनी पॉलिसी जंहिंखे चवंदा आहिनि, ॾिठो मेयार रखंदा आया आहिनि। तव्हांखे ख़बर बि हुई, पंहिंजे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे क़ुर पाक जे ज़रिए तव्हां तालीम बि ॾिनी, उनखे फौरन सज़ा ॾेई करे इन ॿिटे मेयार रखंदड़ माण्हू खे ख़तमु छो कोन करे छॾियो, जो क़यामत ताईं अहिड़ो ॿिटो मेयार हर मुस्लमान खे हर ज़माने में हर दौर में धोखो पियो ॾींदो ऐं इहो धोखो वॾो नुक़सान ॾींदो वक़्त ते हली करे, ख़तमु छो कोन करे छॾियो। अल्लाह तबारक व तआला फरमायो मुस्लमान खे सेखारण जे लाइ क़ुर पाक जी तालीम ॾिसो, फल्लाहु यहकुमु बैनकुम यौमल क़ियामह, छॾे ॾियो इन्हनि ॻाल्हियुनि खे, अल्लाह ताला क़यामत जे ॾींहुं हिननि जो फ़ैसिलो पाण कंदो। साईं क़यामत जेसि ताईं अचे उन्हनि जो फ़ैसिलो थिए तेसि ताईं त मुस्लमाननि जी हड़ वई, या सादा माण्हू जेके आहिनि मुख़लिस वीचारा, जेके गहराईअ सां माण्हुनि जी समझदारी नथा रखनि, उहे माण्हू त सम्झी कोन सघंदा त मुनाफ़िक़ कहिड़ो आहे, काफ़िर कहिड़ो आहे। मथां अचिड़ो हिकिड़ो माण्हू सही सही सचो आहे, अंदर में मुखालिफ़ आहे, सादो मुस्लमान त उनखे सम्झी कोन सघंदो। इहो मेयार त क़ुर थो ॿुधाए मुनाफ़िक़नि जो आहे, पोइ हाणे सादे माण्हूअ खे त फ़िलहाल तबाही तबाही थी वेंदी। इन किरदार खे जेसि ताईं वाखो कजे, जेसि ताईं सादो माण्हू सम्झे तेसि ताईं तबाही तबाही आहे। अल्लाह तबारक व तआला फरमायो, यादि रखो वलन यजअलल्लाहु लिलकाफ़िरीन अलल मुमिनीन सबीला, छॾे ॾियोसि उनखे पंहिंजे इन रस्ते ते भले ज़ोर लॻाए, जेको ॿिटी पॉलिसी थो खेॾे छॾियोसि त भले भले पंहिंजी महिनत करे, भले पंहिंजो कमु करे, अल्लाह ताला कॾहिं बि मोमिननि जे मुक़ाबले में मुनाफ़िक़ ऐं काफ़िर खे कॾहिं बि ग़ालिब न कंदो आहे। छॾियोसि, ज़ाहिरी तौर ते तव्हां खां ॾाढो नज़र ईंदो, ज़ाहिरी तौर ते तव्हां खां चालाक नज़र ईंदो, ज़ाहिरी तौर ते तव्हांखे पंहिंजो बि नज़र ईंदो, छॾियोसि, पर कॾहिं बि इहो मोमिननि जे मुक़ाबले में ग़ालिब न थींदो। साईं क़ुर्बान वञा, क़ुर पाक जी आयतुनि ते ईमान अक़ीदो आहे असांजो, इहो फ़ैसिलो जेको आहे त मोमिननि जे मुक़ाबले में काफ़िरनि खे अल्लाह ताला ग़लबो न ॾींदो आहे, इहो हिते दुनिया में ई आहे, आख़िरत में थींदो। सम्झण जे लाइ वरी सुवाल पैदा थियो, हज़रत अली सिंह रज़ी अल्लाह ताला अन्हु खां इहो साॻियो सुवाल इन लफ़्ज़ जे मुतालिक़ पुछा कयो वियो। हज़रत अली सिंह रज़ी अल्लाह ताला जो जवाब में फरमायो त बाबा, हिन दुनिया में अल्लाह तबारक व तआला सतारीअ जो पर्दो सभिनी ते रखी छॾियो आहे, ढकियो आहे सभिनी खे ढकियो आहे, काफ़िरनि खे बि ढकियो आहे, मोमिननि मुस्लमाननि खे बि ढकियो आहे, मुनाफ़िक़नि खे बि ढकियो आहे। मुनाफ़िक़नि जी दिली मुनाफ़िक़त बि ढकियल आहे, काफ़िरनि जो दिली बुग़्ज़ बि ढकियल आहे। मुस्लमान जेको मोमिन थो सॾाए, उहो केतिरो ईमान में मज़बूत ताक़तवर आहे ऐं लिकियल ख़ुफ़िया तौर ते केॾो गुनाहनि में ग़रक़ ईमान कमज़ोर करे छॾियो अथई, इहो बि ढकियल आहे।
कोई केतिरो ताक़तवर आहे पंहिंजे ईमान में, कोई केतिरो विच थरो आहे, कोई सफ़ा वञी थर्ड क्लास जो हेठि वञी तरो वञी वरितो अथई, कहिड़ी पोज़ीशन में आहे, सभिनी खे अलाह ताला ढकियो आहे। इहो अलाह ताला जो ढको सतारीअ वारो पर्दो सभिनी जे मथां रखियलु आहे। न खणो इहो पर्दो, ढकियो ताईं ढकणु ॾियो। बसि इन लफ़्ज़नि जो ख़ुलासो ई आहे, दुनिया में बि अलाह तबारक व तआला उन ॾिठे में यार रखण वारे माण्हू खे रुसवा ऐं ख़्वार कंदो, कहिड़ी तरह सां कंदो, इहो उनजी अलाह ताला जे ज़ात जी मनशा ऐं मर्ज़ी आहे, कीअं थो करे। पर हक़ीक़त में इन लफ़्ज़ जो ताल्लुक़ हज़रत अली साईं जन फरमायो आख़िरत सां आहे। आख़िरत में जॾहिं अलाह तबारक व तआला अमलनि जी तौर कंदो न, हिकिड़ो मुस्लमान हूंदो जेको नाले में मुस्लमान, बाक़ी कोई अमल कोन हूंदुसि, अमल सभु काफ़रनि वारा हूंदो मुस्लमान, लिबास में, चेहरे में, उथण में, वेहण में, खाइण में, पीअण में, कारोबार में, लेतीअ में, वाइदे में, वचन में, सभु काफ़रनि वारा कम, पर ज़ुबान सां कलमो रुगो पढ़ियल हूंदुसि, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल। ऐं ॿिए पासे खां वरी जेको काफ़र हूंदो उन रुगो कलमो कोन पढ़ियो हूंदो, बाक़ी जेकॾहिं उन वटि कम चङा एॾा हुजनि जेके मुस्लमान खे खपंदा, वाइदे जो पको, ज़बान जो सचो, ॻाल्हि ॿोल में शाइरीअ में सचो, ॾेती लेतीअ में सचो, कारोबार में सचो, मिटी माइटी रिश्तेदारी में सचो, ताउन मदद में सचो, हर तरह में सचो, रुगो कलमे जी खोटी अथसि, कलमो कोन्हसि को। हाणे जॾहिं अहिड़नि ॿिन्हिनि माण्हुनि जी तौर थिए, हिकिड़े वटि सिर्फ़ु कलमो कोन्हे, ॿिया सभु अमल अथसि चङा, ॿिए वटि सिर्फ़ु कलमो आहे, ॿियो कुझु बि कोन्हसि। हाणे उन वक़्तु तौर जो थिए त कीअं थिए, हज़रत अली साईं जन ॼण त ख़ाको बयानु कंदे फरमायो, अलाह ताला अहिड़े वक़्त में बि मुस्लमान जे मथां काफ़र खे ग़ालिब कोन कंदो, मुस्लमान खे फतह ॾींदो। इहा इस्लाम जे नाले जी बरकत जो असर आहे। तॾहिं अलाह ताला मोमिननि खे तसली ॾींदे फरमायो, वलन यजअलल्लाहु लिलकाफ़िरीन अलल मुमिनीन सबीला, कंहिं बि तरह सां मोमिननि ते काफ़रनि खे अलाह ताला ग़ालिब कोन कंदो। इस्लाम जी बरकत ई आहे। पर कुझु मुफ़स्सिरनि मुहद्दिसनि इन ई आयत ते तफ़सीर कंदे हीअं बि लिखियो आहे त अल्लाह तबारक व तआला दुनिया में बि आरज़ी तौर ते काफ़रनि खे खणी फतह ॾे, मुनाफ़िक़नि खे कामयाब करार ॾे, नतीजे तौर ते मुस्लमान फतहयाब थींदा। चलो थोरो मिसाल था वठूं, हिन दुनिया जे हयातीअ जो मिक़दार मेयार, हिन दुनिया जी हयाती हज़ारों साल, करोड़ों अरबों खरबों साल हिन दुनिया जी हयाती, क़यामत न थींदी। क़ुरान चवे थो, हदीस चवे थी, सुनो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाइनि था क़यामत ईंदी, अचणी आहे, असांजो अक़ीदो ईमान आहे, क़यामत ईंदी, हज़ारों करोड़ों अरबों खरबों साल गुज़रण खां पोइ बि क़यामत ईंदी। चलो इहे अरबों खरबों साल हिन दुनिया जी हयाती आहे। हिन दुनिया जे हयातीअ में जेतिरा बि इंसान आहिनि उन्हनि में अक्सरियत काफ़रनि जी, ताक़तवर काफ़र आहे, मुस्लमान कमज़ोर ऐं घटि। त ज़ाहिर में ॾिसूं था त मुस्लमान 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 जंहिंजी क़ुरान पाक एॾी वॾी तालीम थो ॾे, एॾो वॾो नालो थो रोशन करे, मुस्लमान आहिनि त थोरा, जेके आहिनि उहे बि अमलनि में खुटल आहिनि, थोरा आहिनि जेके पूरा आहिनि, जेके पूरा आहिनि वरी चमकियल बि आहिनि, सचो आहे। मुहद्दिस, मुफ़स्सिर, आलिम, दीनदार, तहज्जुद गुज़ार, नेक माण्हू, आम नेक माण्हू बि जेके सचा आहिनि से चमकनि था, सतारनि वांगुरु राति जे ऊंदाईअ मां चमकनि था। पर अक्सर काफ़रनि, हिन दुनिया जे माण्हुनि मां अक्सर काफ़रनि, अक्सरियत काफ़रनि जी हलंदी पई अचे, हलंदी पई अचे, हलंदी पई अचे। हीअ दुनिया ॿुधाए थी न त पछाड़ीअ में नेठि इमाम महदी अलैहिस्सलाम ईंदो, हज़रत ईसा अलैहिस्सलाम जो आसमान खां नुज़ूल बि थींदो, नेठि हिन दुनिया जी अक्सरियत कुफ़र खे छॾे इस्लाम में ईंदी, पोइ क़यामत थींदी। त ॾिसो, नतीजे तौर ते हिन दुनिया जी पछाड़ीअ में इस्लाम ग़ालिब आहे। क़यामत जे ॾींहुं बि बिल्कुलु ईअं ई थींदो, तराज़ूअ जे तौर में नतीजे तौर ते काफ़र केॾा बि अमल सुठा खणी अचनि, मुस्लमान केॾा बि कमज़ोर अमल खणी अचनि, पर अलाह ताला नतीजे तौर ते मोमिननि मुस्लमाननि खे फतह ॾींदो, काफ़रनि खे धूड़ में मुंहुं मिलाईंदो। क़ुरान पाक जे आयतुनि जो ख़ुलासो इहो आहे। हाणे असां आयतुनि जे ख़ुलासे खे त सम्झी वियासीं, ज़ाहिरी तौर ते सम्झ में अची वियो त मुनाफ़िक़त हिकिड़ो बुरो किरदारु आहे। हिन बुरे किरदार जे करे अलाह ताला मुनाफ़िक़नि खे काफ़रनि सां गॾु जहन्नम में उछलाए थो, सज़ा थो ॾे। सबक़ हितां कहिड़ो मिले थो? वॾे में वॾो सबक़ इन आयत मां ही आहे, 141 नंबर आयत आहे, सूरत निसा जी 5 सिपारो। इन आयत जो गहरी नज़र सां जॾहिं मुतालो कयोसीं त सम्झ में आयो त मुनाफ़िक़त वारे किरदार खां मुस्लमान कम से कम पाक हुजे, मुस्लमान में इहा ॿिटी पॉलिसी न हुजे, ॻाल्हि कजे चिटी जंहिंमें बहितर न मिटी।
सच चइबो यार रुसे त रुसे, कंगो बि ॾिबो वारो खुसे त खुसे। चवंदा आहियूं ईअं त थोरा घणा बि थालीअ में भला, सच चवण जे करे, सचो आहे इहो, सच चवण जे करे चङा भला माण्हू छॾे वेंदा आहिनि, पोइ जेके थोरा बचंदा आहिनि उहे भला जेके मुख़लिस हुजनि, भले छॾे वञे दुनिया। हीअ आयत सेखारे थी ईअं हुजो। पोइ इहो इख़लास रखण वारो माण्हू जॾहिं तनहा थी वञे त दिलि जे अंदरि हौसलो रखे, इहो हौसलो मां इन आयत ते अमल कंदुसि न, नतीजो मूंखे इहो मिलंदो त मां तनहा थींदुसि। तनहा ई सही, पर पंहिंजो अक़ीदो, पंहिंजो एतिक़ाद, पंहिंजो ईमान, पंहिंजी मशीन कोन छॾिबी। इन आयत जो असुलु नतीजतन सबक़ इहो आहे, माण्हू पंहिंजे असुलियत ते क़ाइमु रहे, हक़ ऐं सच ते क़ाइमु रहे, चाहे दुनिया हुनखे छॾे वञे। अल्लाह त आहे न, अल्लाह ताला जी ज़ात कंहिंखे बि कोन छॾींदी। इन आयत जो वॾे में वॾो सबक़ मुस्लमाननि खे इहो आहे त मुस्लमानो तनहा थी वञो बर्दाश्त कजो, अकेला थी पवो बर्दाश्त कजो, छॾे वञो न माण्हू बर्दाश्त कजो, ॾिठो में यार न रखिजो, ॾिठो में यार मुनाफ़िक़त जो अथव, मुनाफ़िक़नि जी सज़ा काफ़रनि सां गॾु जहन्नम जो तरो अथव। अल्लाह ताला तव्हां सां सभिनी की इन्हनि ॻाल्हियुनि खां, मुनाफ़िक़त जे किरदार खां बचाए, हिफ़ाज़त नसीब फरमाए। मथी आयत में 140 नंबर आयत में अल्लाह तबारक व तआला मोमिननि खे फरमायो त अहिड़नि मजलिस ऐं महफ़िलनि में बि न वियो जिते क़ुर हदीस जो इनकार या उन्हनि सां मस्करी मज़ाक थींदी हुजे। सवाल पैदा थियो त जेकॾहिं रिश्तेदारी तालुकात हुजनि, वञिणो बि पवे थो, भत बोड़ बिरादरियूं आहिनि, ऐं उते माण्हू अहिड़े क़िस्म जा आहिनि जेके असांजा गैर अक़ीदे जा आहिनि, पर रिश्तेदार तालुकात पुराणा आहिनि, छा कजे? उन जे लाइ उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे, कुझु 3-4 मसइला लिखिया अथऊं। फरमायूं त मुस्लमाननि जे ख़िलाफ़, दीन ईमान इस्लाम जे ख़िलाफ़ जंहिं कचहरीअ में वञिणो हुजे, जंहिं कचहरीअ में अहिड़े क़िस्म जी दीन इस्लाम जे ख़िलाफ़ तबसरो बकवास थिए थी ऐं उन कचहरीअ में वञिणो बि आहे, मुस्लमान जेको पको हुजे कॾहिं बि उनखे इजाज़त न आहे त अहिड़ी कचहरीअ में वञे। साफ़ आयतुनि जो लफ़्ज़ी तर्जुमो इहो आहे, फला तक़ूदू मअहुम हत्ता यख़ूज़ू फ़ी हदीसिन ग़ैरिह, जेसिताईं उहो पंहिंजो मौज़ू नथा मटनि तेसिताईं तव्हां न वञो। मौज़ू मटिजी वञे भले वञो, पंहिंजा कम ज़रूरी हुजनि त कयो। ऐं इन में कुझु मसइलनि जो इस्तिंबात बि थिए थो। मुस्लमान जे ख़िलाफ़ कंहिं काफ़र जी शाहिदी क़ाबिल क़बूल कोन्हे, चाहे काफ़र पंहिंजे शाहिदीअ में सचो हुजे। मुस्लमान हिकिड़े ॾोह कयो आहे, सच पचो न मुस्लमान जे मथां, उन ॾोह जी शाहिदी ॾियण वारो काफ़र आहे, क़बूल कोन्हे। क़ुरान पाक जे उसूल मुताबिक़ मुस्लमान जे ख़िलाफ़ काफ़र जी शाहिदी क़बूल कोन्हे को। सच पच में मुस्लमान ॾोही आहे, सच भाई हो त हुनजी इन ॾोह खे थोरे सारनि माण्हुनि ॾिठो आहे, महसूस कयो आहे, पर शाहिदी ॾियण जे लाइ केरु तयारु कोन्हे। शाहिदी जे लाइ हिकिड़ो काफ़र थो अचे, इते बि काफ़र जी शाहिदी हुन मुस्लमान जे ख़िलाफ़ क़ाबिल क़बूल कोन्हे। छो त ॿिया मुस्लमान जे ख़िलाफ़ शाहिदी नथा ॾियनि, हे जेको हाणे आयो आहे त इहो बि पंहिंजे बुग़्ज़ खे साबित करण लाइ आयो आहे न। काफ़र जी शाहिदी मुस्लमान जे ख़िलाफ़ क़बूल कोन्हे, हिकिड़ो मसइलो। ॿियो, पुराणे ज़माने में जे मुस्लमान बाना हूंदा हुआ, बाना ग़ुलाम, उहो मुस्लमान बानो जेकर ग़रीब मिसकीन आहे, बानो आहे, विकामिजे थो मार्केट में, उहो मुस्लमान बानो कंहिं काफ़र खे विकिरो करे बि न ॾिबो। मुस्लमान ग़ुलाम आहे, विकिरो करे ॾियो, वरी बि मुस्लमान कंहिंखे ॾियो, मुस्लमान कंहिंखे ॾियो, काफ़र खे न ॾियो। छो त मुस्लमान जॾहिं विकिरो थी, ग़ुलाम थी कंहिं काफ़र जे हथ में ईंदो, इहा उन मुस्लमान ग़ुलाम जी बि तहक़ीर आहे, इन जे नज़र में इस्लाम जी बि तहक़ीर आहे। तो ई न, भले मुस्लमान ग़ुलाम हुजे, ग़रीब हुजे, मिसकीन हुजे, विकिरो कान था चाहियो कंहिं मुस्लमान खे ॾियो, इहा कुझु लिहाज़ रखो इस्लाम जो, काफ़र खे विकिरो करे न ॾियो। ऐं 3 नंबर ते सवाल पैदा थियो त तव्हां चओ था त नतीजे तौर ते काफ़र ई नाकाम थींदा। हे जो केतिरा ई भेरा दुनिया में जंगियूं थियनि थियूं, जंगियूं, इन्हनि जंगियुनि में अक्सर काफ़र ई फतह था थींदा वञनि। फ़लस्तीन में, बर्मा में, इराक में, हिन वक़्तु ईरान जो मामिलो खणी, असां ईरान खे मुस्लमान कोन था सम्झूं, मिसाल हिकिड़ो असां पंहिंजे नज़र सां, पर थोरो घणो अमेरिका जे मुक़ाबले में त इस्लाम जो नालो वठण वारो आहे, थोरो घणो जहिड़ो बि मुनाफ़िक़त जो, मफ़ाद परस्तीअ जो, कहिड़े बि क़िस्म जो नालो इस्लाम जो वठंदड़ त आहे, उनजे मुक़ाबले में ॾिसो मार उनखे पई मिले। या उन खां पहिरियां मुस्लमान मुल्कनि सां जिथे बि जंग थी आहे त काफ़र मुल्क हमेशह फतहयाब थींदा था अचनि। क़ुर त चवे थो त
काफ़रनि खे अल्लाह तबारक व तआला मोमिननि मुस्लमाननि जे मुक़ाबले में ग़ालिब कोन कंदो आहे। उनजो जवाबु इहा आहे, काफ़ी सारा मुहद्दिसनि लिखियो आहे, वॾो तफ़सील लिखियो आहे हुन में, पर मुख़्तसरन अर्ज़ु कयां त इहा जंग जी पॉलिसी आहे जेका नाकामी थी हिननि खे ॾे। अल्लाह ताला जे तरफ़ खां फ़ैसिलो इहो आहे त मोमिन मुस्लमान करे नाकाम न थींदो आहे, पर मुस्लमान हुक्मराननि पंहिंजी पॉलिसी सियासी, समाजी, वतनी, दाख़िली ऐं ख़ारिजी हुदूद, जग़राफ़ी हुदूद, उन्हनि जी पॉलिसी उते अहिड़ी रखियल आहे जेका हुनखे नाकाम थी करे, वरना त मुस्लमान थोरा बि हुजनि त बि कामयाबु थींदा। उनजो मिसाल जंग उहद में, जंग बदर में, जंग ख़ैबर में, जंग यरमुक में थोरा थोरा मुस्लमान हुया, पर पॉलिसी उन्हनि जी हक़ ऐं सच जी सही हुई त थोरा बि फतहयाब थींदा हुया। ऐं उन वक़्तु त ज़ाहिर ज़ूर हू ताक़त में घणा हुआ। अॼोके दौर में मुस्लमाननि वटि कुवत ज़बरदस्त आहे, पर मुस्लमान टुटियल आहिनि, पॉलिसीअ में सचा कोन्हनि, इस्लाम सां सचा कोन्हनि, हिक ॿिए सां सचा कोन्हनि, हिक ॿिए जा मुख़ालिफ़ आहिनि। इहा ज़ाहिरी अॼोके दौर में जंगनि में जेका नाकामी आहे उहा उन्हनि जे ग़लति पॉलिसियुनि जे करे आहे। अल्लाह ताला जे तरफ़ खां उन्हनि जो मुक़दर ईअं कोन्हे। हाँ, ईअं खणी चई सघिजे थो त उन्हनि जा के ॾोह आहिनि अहिड़ा जिन ॾोहनि जी सज़ा दुनिया में भला से ॾींदो आहे, पोइ हुकूमत कसे करे ॾे, या हुनखे मौत ॾेई करे मारे ॾे, या हुनखे जंग में नाकामीअ जी सूरत में ॾे, या हुनखे पंहिंजे करतूतनि जी सज़ा थी मिले। बाक़ी न त अल्लाह ताला जे तरफ़ खां हुननि जे लाइ फ़ैसिलो इहो कोन्हे को। अल्लाह ताला तव्हां असांजे ॿुधण ॿुधाइण खे क़बूल मंज़ूर फरमाए, आख़िरत जे लाइ निजात